सेन राम राम भिया, जय सेवालाल। तम देख रे छो थ्री टीवी बंजारा, म छु एसपी नायक। आजेरी वात चिंतन शुरू करो छु भिया। आज आपण तेलंगाना राजेर माई नलगोंडा जिल्ला चंदमपेट मंडलम सर्किल तांडेर माई जो कतराईको आज 60-70 वर्षेती आज आपण छ जकोण गोर भाई से दून खायेन, ओत छ जकोण से जमी जागेन पोतम करले ताणी आज अतरा वर्षेर नागर मागर दूनन कांईको पाचा जना पाचा न पाचा जना पाचेन जो कांईको भगवानेर देवाला हनु दून खारे तो आज फॉरेस्ट डिपार्टमेंट आळ आतानी तम आता रेर छेनी, ई प्रभुत्वम भूमि कन केतानी तम तक्षणमे तेती इंकळ जाणो क जकोण आलोचना केरे के छे। अतरा वर्षेती आज अतरी प्रभुत्वाल मारसगी तोई हमेन पट्टा छ तोई हमेन अब्बा ताणी खाली कर कतो हम कत जावां कन केतानी वत छ जकोण आपण गोर भाई गोडा गोडा रोरे छे। उंदुने कत छ जकोण वन तक्षणमे उंदुन छ जकोण न्यायम जरगणो कन केतानी वत छ जकोण गोर भाई कतरा तरसना करे छे, एक हप्ता तमत देखो। सर, कोनी? ए, एटला काजू। मारी? ए, कोनी? तारे एक सौ काय? चालू।